ଚାଲ ଗୋଟେ ଖୋଡ଼ା ବହୁତ ସ୍ପିଡ ଲେଟ୍ରିଂ ଲାଗଲି ଚାଲ ନା ଖୋଡ଼ା ଚାଲ ना ना कोड़ा ना जीवो मो भूत है बांधते उधर ना जीवो बा भूत भूत से डरा है भूत क्या मेरे खाना खावा है डर पील का आने इनका इनके चल बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया हूँ तो जी लेने दो কি হলো কোড়া আওয়াজ করলে কোন নাই ভূত তা সব লড়ি কাইলি এখন এতে হেসরা কা জানবে করে তো মারপিটা হেসরা হেসরি ভেবে করে हाँ सही को मार पीटे तो हसरा हसरी बेबे करे इन निष्ठो भूत से लड़ी के लो तो बाछ लिए আর কবু না জীব বাপ কবু নাই লেট্রিং করা নাই বরে বাপ এই ভূতে মরাই দে তোরে বাপ